अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अमीर ॾिसी रहिया आहियो मेरान टीवी न्यूज़ ऐं आहियां सायरा ज़मीर। सभ खां पहिरीं हिकु नज़र ख़ासि ख़बरुनि ते। चमन में बोगरा चौक वटि JUI नज़रियाती जे नायब अमीर मौलाना अब्दुल कादिर जी गाॾी वेझो धमाको, 6 ॼणा मारिजी विया। मौलाना अब्दुल कादिर समेत 12 ॼणा ज़ख़्मी। चमन डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर अस्पताल में इमरजेंसी लागू। पंजाब के वॾे वज़ीर ओस्मान बोज़दार ऐं जहांगीर तरीन ग्रुप में ॻाल्हियूं कामयाब। जहांगीर तरीन ग्रुप तरफ़ां मसला हल थियण जो ऐलान। ओस्मान बोज़दार ते मुकम्मल एतमाद जो इज़हार। सईद अकबर नवानी चयो आहे त असां हिकु हुआसीं, हिकु आहियूं ऐं हिकु रहंदासीं। कॾहिं बि जहांगीर तरीन लाइ रिआयत नाहे घुरी। वॾे वज़ीर समूरा मसला हल कराइण जी ख़ातिरी कराए छॾी आहे। ओस्मान बोज़दार चयो त असां इमरान ख़ान जी क़यादत में मुतहद आहियूं। कॾहिं बि कंहिं सां नाइंसाफ़ी न कई आहे ऐं न ई कंदासीं। इंतकाम की सियासत PTI की आदत नाहे, जायज़ ख़दशा ख़त्म कया वेंदा। क़ौमी असेंबली में मुखालिफ़ धुज अॻवान शहबाज शरीफ़ PDM के फ़ाल करण जूं कोशिशूं शुरू करे छॾियूं। शहबाज शरीफ़ मुखालिफ़ धुज जे पार्लियामानी अॻवाननि खे 24 मई ते इस्लामाबाद में आजियाणो ॾींदो। आसिफ ज़रदारी, बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ANP अॻवाननि खे बि दावत ॾिनी वेंदी। PDM जी ईंदड़ हिकमती अमली ते गौर वीचार कयो वेंदो। खर्चाणी दौरान PDM में इख़्तिलाफ़ ख़त्म करण जे हवाले सां अखबाराई जो इम्कान। इसराइल जे ज़ुल्मनि जो शिकार फ़लस्तीनियुनि सां यकजहती लाइ सॼो पाकिस्तान हिकु आवाज़। सियासी ऐवाननि ऐं शाहराउनि ते फ़लस्तीनियुनि सां यकजहती जो भरपूर इज़हार। क़ौमी असेंबली जे स्पीकर जी अॻवानी में पार्लियामेंट हाउस खां गॾियल क़ौमुनि जी आफ़िस ताईं मार्च। मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में सियासी, समाजी, मज़हबी धुरियुनि जूं एहतजाजी रैलियूं ऐं मुज़ाहिरा। वज़ीर आज़म इमरान ख़ान भारत का वालारियल कश्मीर बाबति 5 अगस्त वारे क़दम ते ॿीहर नज़रसानी जो मुतालबो करे छॾियो। इमरान ख़ान चयो आहे त भारत के वालारियल कश्मीर में इंसानी हक़नि जी भञकड़ियनि खे रोकणो पवंदो। कश्मीर मसइले ते ॻाल्हि ॿोल लाइ बहितर माहौल जोड़ण जी ज़रूरत आहे। एशिया जो अमन कश्मीर मसइले सां लाॻापियल आहे। PB चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी आम माण्हुनि लाइ PTI जी हुकूमत खे मुल्की तारीख़ जो बदतरीन दौर करार ॾेई छॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त इमरान ख़ान वाहिद हुकुमरान आहे जेको महांगाई जो ख़ात्मो करण बदिरां महांगाई जो नोटिस वठंदो आहे। ॿियनि जे मंसूबनि ते तख़्तियूं लॻाइण खां सवाइ इमरान ख़ान पंहिंजो को हिकु कारनामो ॿुधाए जंहिंमां अवाम खे ई फ़ाइदो थियो हुजे। इमरान ख़ान इल्ज़ामनि, दावाउनि, वाइदनि ऐं यूटरन खां सवाइ हिन वक़्त ताईं कुझु बि नाहे करे सघियो। मुल्क में कोरोना वायरस सबबि वधीक 102 ॼणा ज़िंदगी जी जंग हाराए विया। 24 कलाकनि दौरान 3070 नवां केस आहे। वायरस वेगे हयातियूं विञाईंदड़नि जो अंग 20,099 ऐं मरीज़नि जो मजमूई अंग 8,93,461 थी वियो। NCOC मूजिबि कोरोना केस मुस्बत अचण जी शरह 5.95% रही। सूबाई वज़ीर हरीराम किशोरी खे दिल जो दौरो पइजी वियो। हरीराम किशोरी कराची में पंहिंजे ऑफिस में दिल जी तकलीफ़ सबबि बेहोश। खेसि इलाज लाइ सिंध सेक्रेटरिएट खां अस्पताल मुंतक़िल कयो वियो। सदस्य तर्जुमान जो चवणु आहे त हरीराम जी सख़्त गर्मी सबबि शुगर लेवल घटिजी वई, जंहिं सबबि खेसि दिल में तकलीफ़ थी। सिंध में उरड़ी वबाई सूरत अख़्तियार करे वई। 1 महीने दौरान 40 खां वधीक ॿारड़ा फोत। ठुले जे ॻोठ अब्दुल हमीद बुरुड़ो में 3 वरियनि जो ॿारड़ो जनसार अली बुरुड़ो उरड़ी वेगे फोत। तालके में 1 महीने अंदरि फोती ॿारड़नि जो अंग 27 थी वियो। तंगवाणी जे ॻोठ सुबुह सादिक खोसो में वधीक 2 ॿारड़ा उरड़ी सबबि फोत थी विया। महीने अंदरि तंगवाणी ऐं आसपास वारनि इलाइक़नि में 10 खां वधीक ॿारड़ा ज़िंदगी जी जंग हाराए विया। मासूम जानियूं ज़ाया थियण बावजूदि सिंध सरकार सुजाग न थी। मुतासिर इलाइक़नि में उरड़ी खां बचाव वारी वैक्सीन न थी सघी। सिंध हुकूमत ऐं सिहत खाते तरफ़ां हंगामी उपाउ न वठण सबबि सभई ॿारड़नि जूं हयातियूं दाव ते लॻी वयूं।